आवा हमरे एतवार कर पाठ में जाब और एकर विषय वस्तु लिखेला सफलता केर लगिन योजना बनाए। सबोदेशा कर किताब 9 कर अगर हमरे 8 पढ़ब तो कर में हमरे पढ़ कि जे काम तोके मिलेला ओके शक्ति भर करबे कहेला। बुद्धिमान सुलेमान राजा ऐसो सलाह देवला कि जे काम तोहरे के मिलेला से तोहरे शक्ति भर उके करबा। अगर तोय इस जीवन में सफल होवे के चाहिस ला तो तोर लगिन बाइबल में कुछ सलाह देवल जाए। नीति वचन कर किताब में 6 कर 9 से अगर 11 हमरे पढ़ब होले कहेला कि उकर में पूरा पढ़ ले पता चले कि आलसी ना होबा कहेला। जे भी काम तोहरे के मिलेला आलसी ना होबा या कोढ़िया ना होबा कहेला। ओकरे नीति वचन कर किताब अगर हमरे 13 कर अगर हमें 4 पढ़ब उकर में कहेला काम काजी हिष्ट पुष्ट होवाए ना कहेला। जेमन काम काजी हैं वो मन हिष्ट पुष्ट रहे ना और जेमन कुड़िया रहे ना से मन तब भूखे मरे ना कहेला। संहिता नीति वचन कर 20 कर 4 में कहेला आलसी मन शीत बेरा में खेत के नी जोताए ना और कटनी कर बेरा में मन भीख मंगाए ना कहेला। से ले तब एकर से हमें जाने ला कि परमेश्वर हमरे के का बना है, काम काजू बना है। हमरे के अपन अपन हैसियत के अनुसार हमरे के काम करे के चाहिए। आराम करे जरूरी है, ऐसा नहीं कि काम करना है तो दिन भर हमरे के कामे करे के है, लेकिन वैसा बात न है। आराम करे के जरूरी है, लेकिन ईश्वर हमरे के आराम और हराम करे के लगे नहीं बना है। लेकिन ईश्वर हमरे के काम करबा और खबा कह के ऐसो बना है। काम करबा और खबा ये लिखे हमरे के आशीर्वाद दे। अगर उत्पत्ति के किताब हमरे 2 के अगर हमें 15 पढ़ा होले कर में हमरे ई लिखे पाविला। उत्पत्ति कर किताब 2 कर 15 में लिखे कहलम तब यहोवा परमेश्वर ने आदम को लेकर आदन की बटिका में रख दिया कि वह उसमें काम करे और उसकी रक्षा करे। देखा ईश्वर भी आदमी के बनालक और आदम और हवा के बनाए के बटिका में रखलक और कहलक कि इकर में आदमी काम करे। ईश्वर हमरे के काम करे के लेकिन बना है। तो प्यारे भाई बहनों, हमरे जहाँ भी यही हमरे के काम करे के लेकिन लजाए और शर्माए के नहीं चाहिए। कोई भी काम छोट नहीं होएला, सब काम अपना हैसियत के अनुसार है। ओके हमरे ईश्वर का आशीष है कि जे भी काम हमरे के मिले के हमरे के शक्ति भर करे के चाहिए। ईश्वर नहीं चाहत रहे कि काम काज आदमी कर लेकिन बोझा बनो, लेकिन ईश्वर चाहत रहे कि काम से आदमी मन खुशी और आनंद मनाओ, काम से आदमी खुशी और आनंद मनाओ, काम से लुत्फ उठाओ। ये ईश्वर आवा हमरे एतवार कर पाठ में जाब और एकर विषय वस्तु लिखेला सफलता केर लगिन योजना बनाए। सबोदेशा कर किताब 9 कर अगर हमरे 8 पढ़ब तो कर में हमरे पढ़ कि जे काम तोके मिलेला ओके शक्ति भर करबे कहेला। बुद्धिमान सुलेमान राजा ऐसो सलाह देवला कि जे काम तोहरे के मिलेला से तोहरे शक्ति भर उके करबा। अगर तोय इस जीवन में सफल होवे के चाहिस ला तो तोर लगिन बाइबल में कुछ सलाह देवल जाए। नीति वचन कर किताब में 6 कर 9 से अगर 11 हमरे पढ़ब होले कहेला कि उकर में पूरा पढ़ ले पता चले कि आलसी ना होबा कहेला। जे भी काम तोहरे के मिलेला आलसी ना होबा या कोढ़िया ना होबा कहेला। ओकरे नीति वचन कर किताब अगर हमरे 13 कर अगर हमें 4 पढ़ब उकर में कहेला काम काजी हिष्ट पुष्ट होवाए ना कहेला। जेमन काम काजी हैं वो मन हिष्ट पुष्ट रहे ना और जेमन कुड़िया रहे ना से मन तब भूखे मरे ना कहेला। संहिता नीति वचन कर 20 कर 4 में कहेला आलसी मन शीत बेरा में खेत के नी जोताए ना और कटनी कर बेरा में मन भीख मंगाए ना कहेला। से ले तब एकर से हमें जाने ला कि परमेश्वर हमरे के का बना है, काम काजू बना है। हमरे के अपन अपन हैसियत के अनुसार हमरे के काम करे के चाहिए। आराम करे के जरूरी है, ऐसा नहीं कि काम करना है तो दिन भर हमरे के कामे करे के है, लेकिन वैसा बात न है। आराम करे के जरूरी है, लेकिन ईश्वर हमरे के आराम और हराम करे के लगे नहीं बना है। लेकिन ईश्वर हमरे के काम करबा और खबा कह के ऐसो बना है। काम करबा और खबा ये लिखे हमरे के आशीर्वाद दे। अगर उत्पत्ति के किताब हमरे 2 के अगर हमें 15 पढ़ब होले कर में हमरे ई लिखे पाविला। उत्पत्ति कर किताब 2 कर 15 में लिखे कहलम तब यहोवा परमेश्वर ने आदम को लेकर अदन की बटिका में रख दिया कि वह उसमें काम करे और उसकी रक्षा करे। देखा, ईश्वर भी आदमी के बनलक और आदम और हवा के बनाए के बटिका में रखलक और कहलक कि इकर में आदमी काम करे। ईश्वर हमरे के काम करे के लेकिन बना है। तो प्यारे भाई बहनों, हमरे जहाँ भी यही हमरे के काम करे के लेकिन लजाए और शर्माए के नहीं चाहिए। कोई भी काम छोट नहीं होएला। सब काम अपना हैसियत के अनुसार रहे। ओके हमरे ईश्वर का आशीष के कि जे भी काम हमरे के मिले, के हमरे के शक्ति भर करे के चाहिए। ईश्वर नहीं चाहत रहे कि काम काज आदमी कर लेकिन बोझा बनो, लेकिन ईश्वर चाहत रहे कि ई काम से आदमी मन खुशी और आनंद मनाओ। काम से आदमी खुशी और आनंद मनाओ, काम से लुत्फ उठाओ, ये ईश्वर। अब हमरो सोमवार कर पाठ में जाब हुआ कहला कि एक सफल विवाह, एक सफल विवाह या एक सफल शादी के बारे में कहेला। उत्पत्ति कर किताब हमारा 28 अध्याय अगर पढ़ब हम, एगो कहानी मिलेला 28 कर 1 में। उकर में कहेला, तब इसहाक याकूब के बुलाए के आशीर्वाद देलक और कहलक कि तोय कोई भी कनानी लड़की के विवाह ना करबे। कहलक कि कनानी मन के ना करबे। हमरे जानेला कि इसराइली मन के ईश्वर आशीष दे रहे और मन के कही रहे कि तोहरे ऐसो अपने जैत गुतिया से शादी विवाह करबा, अन्य जाति से शादी ना करबा कनान देश में। काले कि याकूब एखन कनान देश में रहत रहे। इसहाक एखन कनान देश में रहत रहे और ऊ के डर रहे कि कहीं ऐसा ना हो कि कनानी स्त्री के शादी करो और कनानी स्त्री अपन संगे ढेर सारा नेक दस्तूर, कनानी दस्तूर के लेके ना आवे और हमर बेटा के का ना करे, भरमाए ना दे जीवन में। ई लिखे से लेकिन वो कहला कि तुहे का करबे, कोई कनानी स्त्री के मोर लगिन, मोर बेटा के लगिन या मोर लगिन पुतोह ना बनावे कहला। सब तक में कहेला, 12 कर 1 में कहेला, अपन जवान कर समय में तो सृजनहार की याद करबे। जवानी कर बेरा में अधिकतर हमरा है सो जवान ही छोड़ा है तो जवान छोड़ी की याद करीला, जवान छोड़ी है तो जवान छोड़ा की याद करीला, या तो अपन जीविका में व्यस्त रहिला। लेकिन इकर में परमेश्वर हमरे के सलाह दे कि हे जवान युवती मन, तोहरे जवान कर समय में सृष्टिकर्ता परमेश्वर जे तोहरे के बना है, उस परमेश्वर के याद करबा के। बहुत बढ़िया सलाह हमरे के सब किताब में है सो देवल जाए। ये बहुत खास सलाह देवल जा है। इके हमरे के जीवन कर हर क्षेत्र में लागू करे के चाही कहला या लागू कर सकीला। इकर में हमरे कर शिक्षा भी शामिल हो सकेला और हमरे कर रोटी, कपड़ा, मकान, जो हमरे कर मौलिक या मुख्य ज़रूरत चीज़ है, इस चीज़ के पूरा करे में कैसन हमरे योजना बनाएला, इकर में भी ये सलाह के हमरे व्यवहार कर सके। शादी कर योजना खास है कहीं। शादी कर योजना बना के बेरा भी एक उपयोग करे के चाही, उपयोग करे के चाही। कहले कि जीवन साथी अगर चुने कर बेरा हो जाए तो हमरे के सृष्टिकर्ता के कैसे याद कर सकीला। पहला कहेला सब उकर में का सलाह दे जाए, सबसे पहले बाहरी रूप के अपेक्षा हमरे के भीतरे कर गुण के अधिक सोचे और विचार करे के चाहिए। अब हमरा अगला पाठ मंगलवार कर पाठ में जब कर में कहेला कि सफल परिवार, सफल परिवार कर लेकिन का सलाह देवल जाए। पहला तिमुथी 5 कर 8 हमरे खुल के पढ़ा बाइबल। जेकर जेकर जगह बाइबल है, खुल के पढ़ सकल। कर में लिखे कहेला, पर यदि कोई अपनी अपनों की और नीच करके अपने घराने की चिंता ना करे तो वह विश्वास से मुकर गया है और अविश्वासी से भी बुरा बन गया है। बड़ी कड़ुआ वचन है। कहेला कि ये आदमी घर कर चिंता नहीं करेला, परिवार कर चिंता नहीं करेला होले वो विश्वासी से भी मुकर जाहे और अविश्वासी या संसारिक आदमी से भी बदतर हो जाहे कहे, बदतर हो जाहे। ईश्वर परिवार के पुरुष प्रधान परिवार बना है से ले तब कहला कि एक आदर्श परिवार में भी पति के परिवार कर मुखिया होवे के चाहिए और होएला और परिवार कर सारा पालन पोषण, भरण पोषण कर जिम्मा है सो एक पति कर ऊपर होएला। और ऐसन परिस्थिति में तब पत्नी कर काम ही के कि अपन छुआ पुता मन के सही शिक्षा। दे सकेला, पढ़ाई लिखाई में मदद कर सकेला, सच्चाई मार्ग में अगुवाई करे में समय बिता सकेला, ताकि जो बाल बच्चा हमरे के परमेश्वर दे है, वो उकर स्वतंत्र तो रूप में सतर्क रह के, सचेत रूप से अनंत जीवन की, जब वो बड़ी हो जाए, जब वो सियाना हो जाए, तो अनंत जीवन के स्वतंत्र रूप से स्वीकार करे वाला हो पारो। ऐसा ना हो कि माँ बाप का दबाव से नहीं, लेकिन हंसी खुशी से और अपन मन इच्छा से परमेश्वर के स्वीकार करके, सारा जीवन परमेश्वर पर समर्पित करके जीवन बिता सकूँ। लेकिन हमरा आधुनिक युग में जीवन यापन करीला। इस युग में हमरे के बहुत चीज़ का जरूरत पड़ेला। इस ज़रूरत के देखते हुए तब हमरे के कभी कभी तब पत्नी के भी काम करे के जरूरत पड़ जाए। कभी कभी कहेला, ऐसा जीवन में ऐसा परिस्थिति उत्पन्न हो जाला, कभी बीमार, कभी आर्थिक मंदी, जो कुछ भी हो, एकर में परिवार में कठिनाइयाँ बढ़ जाला। तो ऐसा स्थिति, इस हिसाब के ताल मोल बना लेकिन कहेला कि छो पुता मन परमेश्वर कर देवल हमरे कर, परमेश्वर के बट से देवल हमरे कर लेकिन विरासत ही कहेला भजन संहिता कर किताब 127 कर 3। तो हमरे के याद रखे के चाहिए कि छो पुता मन के हमरे के देवल जाही, हमरे के बहुत बड़ा जिम्मेदारी है। माँ बाप होए कर नाते हमरे के छो पुता के सच्चाई में अगुवाई करे का है। कहला तीन सलाह देवल जाहे। पहला कहला कि एक मसीह घर में एक मसीह परिवार कर माहौल बना के है। कहला परिवार में एक दिलचस्पी माहौल बना के है, उपासना कर माहौल बना के है, नियमित सबत स्कूल जाकर माहौल बना के है, गिरजा में उपस्थित छो। कभी कभी हमें दिखेला, गिरजा में है सो माए बाप बुजुर्ग बैठा ना, छो पुता बाहरे रहन। नहीं, छो पुता मन के भी गिरजा में बैठा कर हमरे कर अधिकार है। छो पुता मन के भी हमरे के बैठा कर कोशिश करे के छे। दान दसवांश देवे कर हमरे के आदत बना के छे। छो मन के विश्वास योग्य रहे के लेकिन हमरे के छो मन के आदत बना के सही कहला। तो ये लेखा में देख ली कि पहला, घर में मसीही माहौल बना के है। दूसरा, परिवार में उपासना कर माहौल बना के है और स्कूल, सब स्कूल पाठ या गिरजा जाकर आदत बना के है, दान दसवांश देकर आदत बना के है। नहीं तो बड़का हो जाबा, जे बरा कमा खाए के लगना, से बरा मन के दान और दसवांश देवे के लिए बहुत ऐसा लगी कि हमारे दिल के दे देवत है। लेकिन ईश्वर के इच्छा है कि आपका दसवां हिस्सा लौटाओ का, तो दसवां हिस्सा लौटाए वाला आदमी हो पर, ताकि ओकर जीवन में किसी प्रकार कर आशीर्वाद कर कमी ना हो पारो। दूसरा कहला हमें उन उकर लेकिन हमरे के सलाह देवे के है कि बच्चे कर, छो पुता कर काम काजी बना के है। उमन के जब अच्छा काम करा तो उमन को उत्साहित करे के है, प्रोत्साहित करे के है और उमन के दूसरा आदमी मन उकर लेकिन मूल्यवान है, उमन के भी कभी कभी दूसरे के भी मदद करे के चाहिए। इस हमरे के छो पुता के अगुवाई करे के चाहिए। तीसरा कहला कि ओके हमरे के अच्छा शिक्षा देवे के लेकिन हमरे के मदद करे के चाहिए। महंगाई कर जमाना है, खास करके पढ़ाई लिखाई में, इस खास करके इस पढ़ाई लिखाई कर समय के में बहुत महंगाई समय है। खासकर हमरे जब निजी स्कूल में पढ़ाई ला, प्राइवेट स्कूल में पढ़ाई ला, तो छो पुता मन लगे खर्चा बहुत ज़्यादा पड़ेला। तो इस स्थिति में हमरे के कैसन खर्चा जुगाड़ करल जाए और छो पुता के कैसन पढ़ाल जाए, ये हमरे के योजना बना के परिवार के आगे बढ़ाए के चाहिए। चाहे जहाँ भी हो, सरकारी स्कूल क्यों ना हो, लेकिन हमरे के सुनिश्चित करे के चाहिए कि हमरे छो पुता के अच्छा शिक्षा मिले पाए। अब हमरे बुधवार कर पाठ में जाब। उकर में कहेला कि सफलतापूर्वक काम करे, सफलतापूर्वक काम करे। अगर दूसरे शब्दों से के कहा, दूसरा शब्द अगर देवल जाए, दूसरा वाक्य देवल जाए, तो उकर में कहला कि ईमानदारी के साथ काम करे। हमरे के ईमानदारी से काम करे के चाहिए। कहला कि एक सफल जीवन कर एक और चरण है कि अंतिम चरण, सबसे सुखद होने की क्षमता रखना। यदि पिछले वर्ष के निर्णय बुद्धिमानी से किए गए, तो कहकर मतलब कि अगर हमरे बुद्धिमानी से काम करी ला, परिश्रमी करब, तो अगले साल लेकिन हमरे के चिंता करे के जरूरत नहीं पड़ेगी। कुलुसी कर किताब में का कहला? कुलुसी 2 कर 23 में का सलाह देवल जा है पौलुस के जरिए से? कहला, जे कुछ तोहरे कराला, तन मन से करबा, ये समझ के कि मनुष्य कर लगिन नहीं, लेकिन ईश्वर कर लगिन ही काम करो, ये समझ के तोहरे काम करबा। कहला पौलुस हमरे के हमेशा अपन अच्छी तरह से काम करे के लगिन सलाह देवेला, ना कि कभी कभी हमरे मनुष्य के खुश करे के लगिन काम कर, लेकिन नहीं कहला। मनुष्य के खुश करे के लगे नहीं, लेकिन परमेश्वर कर देवल काम है कि ये समझ के उस काम के ईमानदारी से काम करबा कहेला। कुछ भी काम हो, वो काम के नज़रअंदाज ना करबा कहेला। जे भी काम हमरे के देवल जाहे, वो काम के हमरे के ईमानदारी के साथ करे के सही और हमेशा परमेश्वर के खुश करे कर लेकिन हमरे के बुलाल जाहे, ये सोच के उस काम के करे के चाहिए। कभी कभी हमरे अपने प्रबंधक या ग्राहक के प्रसन्न करे में ज़्यादा समय बिताइला, लेकिन यहाँ कहेला कि वो प्रबंधक के खुश करे के लगे नहीं। प्रबंधक तो हमेशा नहीं देखे, लेकिन ईश्वर हमरे के हर समय देखेला। से लेकिन ये जाने के चाहिए कि ईश्वर हमरे के देखा थे, हमरे ईश्वर के खुश करे के लगिन काम करा थे। इस चीज़ के हमरे के काम करे के चाहिए। कहला या कई ईमानदार कर्मचारी मन द्वारा आशीषित होए और जैसन हमरे ईमानदार आदमी के जरिए से या एक नौकर के जरिए से मालिक कैसन आशीर्वाद पालक। हमरा अगर उत्पत्ति कर किताब 30 कर 27 पढ़ब होला में दिखी कि लबान कर घर में याकूब गेलक और याकूब तब ईमानदारी से काम करलक और याकूब के जरिए से ओकर मामा लबान के बहुत सारा आशीष मिललक, बहुत सारा भेड़ बकरी होलक और बहुत सारा आशीष। ईश्वर ओकर अन्न जल में आशीष देलक का, लेकिन कि याकूब लबान कर घर में सच्चाई, ईमानदार और खराई के साथ काम करलक। वही लेके हमरा दूसरा कहानी भी दिखेला, यसु करके कर कहानी। उत्पत्ति कर किताब 39 के हमरा अगर पढ़ब 1 से 5 तक, तो वहाँ हमें दिखेला कि यूसुफ के बारे में, वो मिस्र देश में एक दास के रूप में नौकर बन के या एक सौदा करके ओके पहुँचलक और कहब या तो हुआ एक नौकर के हैसियत से गेलक और हमें दिखेला ओकर शुरुआती जीवन बहुत कठिन कड़ाई रहे। अपन स्वामी कर घर में वो रहलक और पोतीपर कर घर में बहुत ईमानदारी से काम करलक और पोतीपर कहलक कि ओकर ऊपर इतना विश्वास होलक और पोतीपर के इतना आशीष देलक ईश्वर, जोसेफ कर ईमानदारी कर चलते, जोसेफ कर मेहनत कर चलते, कि ओकर घर में कोई चीज़ कर घटी कमी नहीं। और यहाँ तक कि पोतीपर कहलक, "मोर पत्नी छोड़ के सारा चीज़ तोर हाथ में है", ये लिखे जिम्मा देवेला। एक बाद में हमें देखेला कि जेल में भी जब ओके पहुँचल जाला दुर्भाग्यवश, लेकिन जेल में भी ईश्वर के अच्छा आशीर्वाद देलक और ये लेखा हमें देखेला कि मिस्र देश में जोसेफ एक नौकर बन के गेलक, लेकिन जब हरेक चुनौती के ईमानदारी से कारलक, तो ईश्वर के नौकर से उस देश का प्रधानमंत्री बनालक। अगर हमरे भी ईश्वर के नज़र में बड़ा होए के चाहिए, तो हमरे के जो भी काम मिलेला, छोटा क्यों ना काम हो, बड़ा काम क्यों ना हो, ईमानदारी से, सच्चाई से और खराई से करे के चाहिए। ये सलाह हमरे के लिए एलिन जी हमरे के का सलाह देवेला, हमरे के लिखेला, ये हमरे के लेवल जा है। यहाँ सी लिखे लिखिला, हर तरह के काम के में सम्मान होवेला, जिन्हें कि जेके हमरे जाने कर जरूरत है। परमेश्वर की व्यवस्था को कार्य करने का मानक बनाए और यह सभी काम को समृद्ध और पवित्र कर देगा। प्रत्येक कर्तव्य के निर्वहन में विश्वास योग्य कार्य को नेक बनाती है और एक ऐसी चरित्र को प्रकट करती है जिससे परमेश्वर स्वीकार कर सकता है। ये एलेन जे वाइट कर लेख से लेवल जाए, जीवन का संक्षिप्त वर्णन कर बारे किताब है और उसकर अध्याय 51, पृष्ठ 353 से लेवल जाए। अब हमारे आखिरी पाठ में जा बुकर में कहला कि सफलता प्राप्त करने के लिए सलाह। सफल जीवन जिए के लगिन परमेश्वर कर का सलाह देवल जाए? हमरे के भजन संहिता कर किताब 1 कर 3 में हमें कल जाए कि वह मनुष्य उस वृक्ष के समान है जो बहते नाले के किनारे है सो डाला गया है, जो ऋतु में फल लाता है और उसके पत्ते कभी मुरझाते नहीं। और कहला कि इसलिए जो कुछ वह पुरुष करे, वह सफल प्राप्त करेगा। तो यहाँ पर ऐसा कहल जाए कि जी आदमी मन ईमानदारी पूर्वक परमेश्वर के रूप के समर्पित है और ईमानदारी से मेहनत करें, परिश्रम करें, आलसी नहीं करें, उम्र कर लेकिन मधुर वचन कहल जाए कि वो आदमी वैसा ना है जो आदमी जे वृक्ष नाले किनारे लगाल जाए। उस नाले किनारे लगाल वृक्ष से हमरे के कंपेयर करल जाए। या ओकर से तुलना करल जाए, जे कि समय में फल फलेला। कहे कर मतलब कि जो आदमी मन की जरूरत समय है, सो कोनो फाइनेंस कर हो चाहे आशीष कर हो, कमी नहीं पड़ेला जे मन ईश्वर पर समर्पित रहे। कि पत्ते कभी मुरझाते नहीं, कहे कर मतलब कि उनके कभी दुख और तकलीफ कर महसूस नहीं होवेल। और आगे कहला, हमरे के का सलाह देवेला? भजन संहिता कर किताब 1 कर 1 से 2 हमें पढ़ा। बोले कल सफल प्राप्त कर लेकिन प्राप्त करे के लेकिन बाइबल में बहुत सारा सलाह देवल जाहे। कहल नीति वचन कर किताब अगर हमें पढ़ब, होकर 3 कर 5 में होकर में पढ़ल सी कहला कि तोहरे अपन समझ कर सहारा लेबा, लेकिन ईश्वर कर ऊपर है सो समर्पित रह के परमेश्वर का सलाह लेबा। नीति वचन 6 कर 6 कर 8 में कहेला कि अपन कमाई कर कुछ हिस्सा बचाबा। कहेला, हमरे कमाई ला, लेकिन बचा के नहीं जानी ला, तो हमरे के बचा कर कोशिश करे के चाहिए, ये सलाह देवेला। मलाकी 3 कर 10 में कहेला कि अपन दसवांश ईश्वर के है सो देबा कहेला, ताकि तोर खत्ते में, तोर भंडार में कभी भाली वस्तु के घटी टूटी ना हो। एक बार कभी कभी हमरे दसवांश देवे से सोचिला कि हमरे कर घाटा होवेल, हमरे कर बहुत रुपया चल जाए, ऐसा महसूस लगेल। लेकिन सचमुच में अगर हम ईश्वर के डरवैया ही, ईश्वर के प्रति हमरे खरा ही, तो ईश्वर के हमें दिविला नहीं, लेकिन ईश्वर के हिस्सा लौटाइला और हमरे के ओकर बदले में अपरम्पार आशीष हमरे के देवेला। हर जीवन कर हर स्तर में, स्वास्थ्य का विभाग हो, चाहे पैसा कौड़ी का विभाग हो, चाहे बाल बच्चों का विभाग हो। नीति वचन की किताब 27 कर 23 और 24 में कहला, अपन आय कर अपन खर्च पर नज़र रखबा। खाली जितना आया है, उतने तोहरे खर्च करबा। कभी कभी हमरे जितना कमाई नखे, ओकर से ज़्यादा हमरे खर्च में पड़ जाइला, खर्च करे चक्कर, लेकिन हमरे है सो कर्ज में पड़ जाइला। नीति वचन 22 कर 7 में कहला, कर्ज से बचबा, कभी भी उधारी लेवे कर कोशिश ना करबा कहला। नीति वचन कर किताब 15 कर 16 में कहला, अपने साधन, अपन जितना तोहरे जगह है, ओकरे से तब तो का करबे, अपन जरूरत कर चीज़ के पूरा करे में खर्च करबे कहला। नीति वचन 13 का 4 में कहला, मेहनत आदमी बनबा कहला। मत्ती 25 कर 14 से 21 पढ़ा, बोले कि जब आप इस जीवन को सोचते हैं, तो अनंत जीवन पर ध्यान रखे कहला, तोरे अनंत जीवन पर ध्यान रखबा कहला। फिर हमरा के कहला, एलन जी वाइट का सलाह देवेला, हमारा व्यवसाय या हमारे बुलाहट परमेश्वर की महान योजना का एक हिस्सा है और जब हम यह उसकी इच्छा के अनुसार संचालित होते हैं या स्वयं परिणामों के लिए जिम्मेदार हैं। हम परमेश्वर के सहकर्मी हैं। हमारा भाग उसके निर्देश का विश्वास योग्य अनुपालन है, इसलिए चिंता के लिए कोई जगह नहीं है कहला। ये लेके हमरा के सलाह देवल जाए। एलन जी वाइट, शिक्षा अध्याय 15, पृष्ठ 138 से लेवल जाए। ईश्वर हमरे के इस सप्ताह आशीष देवे का। आवा, हमरा ऐसो प्रार्थना कर। पवित्र प्रभु, धन्यवाद देवेला तोर आशीष लगिन। एखन हमरे सबद पाठ अंत कर ली। हमरे के मदद कर कि जो भी हमरे पढ़ ली, से के जीवन भर हमरे इस्तेमाल करे वाला हो पारो का, परिवार के अच्छा से संचालित करे पारो का और तोर में बने रहे वाला हो पारो। हमरे कर पाप गुनाह के क्षमा कर दे, सबके तो आशीष दे। विनती नाम से मांगो ना, दया कर सुन स्वर में ग्रहण कर, आमीन। सब मन के धन्यवाद।